छोड़, तोला भूख लगत रहिसे ना, ते नंदी महाराज ला चलाए जाबे ना। अले बेटा, बैठ रे, बैठ, मैं तोर बर ठेठरी खुरमी लेके आवत हवं। गुपुल गुपुल खाबे बेटा, गुपुल गुपुल। लइका हो, आप जम्मो छोटे छोटे बेटा मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। दे देखा तुमन ह, अगर तुमन ला ठेठरी खुरमी खाना होही, त गदबिद गदबिद दौड़ के हमर घर आ सकत हो। हमर घर ठेठरी खुरमी नइ बने हे, लेकिन पड़ोसी मन घर ले चोरा के आप मन ला जरूर खवा सकत हन। ए दादा, थक गेंव रे मैं ह, दिन भर आगी ला फूंक फूंक के ना मोला हार्ट अटैक आ जाही। बर जा ना रे, बर जा, काबर डोकरी के परीक्षा लेत हस? ए दादा रे, ये एकरे खातिर मैं कहिथंव मोर बेटा रोगहा ला, गैस चूल्हा लगवा दे रे, गैस चूल्हा लगवा दे कहिके, त रोगहा मानबे नइ करे। ओकर डौकी कुछु बात ला कही त फट्टे मान जाही, फट्टे। अब का करिन, भगवान ह जे किस्मत म लिखे हे, तेन तो होबेच करही। माने ना, आज मोर दिन इतना खराब आहे, काली ओकरो लइका के तो शादी होही, तब पता चलही भड्डू ला। वइसे आज खुशी के माहौल हरे, त मैं कहत रहेंव, कोई ला गारी गिल्ला देना बेकार हे। लेकिन का कहिया बेटा हो, जहाँ आगी फूंके ला परथे अउ धुआं आँखी म परथे ना, त हमो ना आग बबूला हो जाथे। चल रे डोकरी चल, अकेला अकेला बड़बड़ाबे त तोर कोई सुनइया नइ हे। करम के नांगर ला तो जोते ला परही ना। ले चल जोत बेटी जोत। ए दादा, अइसे काबर कहिथस डोकरी दाई तैं हा? अइसे नइ कहंव, त अउ कइसे कहंव बेटी, बता ना रे तैं हा। देख ना, बिहान कन 4 बजे के उठ के मैं हा आगी बार बार के तुमन बर रोटी पीठा ला बनावत हंव। एती धुआं आँखी म जाथे, तहाँ ले मोर धनिया बोहा जाथे, लेकिन मोर मदद करे अभी तक कोई नइ आए हे। ओही ला कहत रहेंव रे बेटी, मोर मदद करे कोनो लाग देतिस कहिके। ओहो, भारी दुख के बात हे डोकरी दाई। भइगे, भइगे, अगर मोला अभी मेहंदी नइ लगवाना रहितिस ना वो, त मैं तोर मदद जरूर करतेंव डोकरी दाई, जरूर। हाँ रे भौजी हो, तुमन तिहार बार के मेहंदी लगवावा, हाथ में लगवावा, गोड़ में लगवावा, पोन में घलो लगवा लेवा। अउ मैं सिंगल हड्डी डोकरी 4 बजे भिनसरहा के उठ के मरत हंव, ओकर एक दाना मदद करे म तुमन के पिरावत हवय। नाही डोकरी दाई, अइसन हा काही बात नो हे, मेहंदी नइ लगवाते ना त गौकी वो मैं तोर मदद जरूर करतेंव। जा ना रे नकटीनी तो, जा ना तहूँ भाग जा, तोर दाई सही तहूँ छपरही निकल गे। हे भगवान, तैं ए दिन ला देखाय बर मोला जिंदा रखे हवस, उठा ले भगवान, उठा ले। ए डोकरी दाई, ए डोकरी दाई, ठेठरी खुरमी बन गिस होही त दे ना वो। अरे रोगहा नी तो आ, तोर दाई अउ तोर बहिनी मोर खून ला ग्लूकोज के तरह गटागट पियत हे, ओकर बाजू तहूँ आगे। ये दादा, त मैं का कर डारेंव डोकरी दाई, मैं तो तोर हर बात ला मानथों ना। ए दाई, मोर लइका ला का बोल पारेंव गा मैं हा? अंते के गुस्सा ला अंते निकाल पारेंव बेटा, मोला क्षमा कर देबे रे, मोला क्षमा कर देबे। ले चल, चल, अब मोर बने डोकरी दाई हे, तेकर खातिर मैं तोला माफ कर देथों, लेकिन चल न वो मोला ठेठरी खुरमी देबे, ठेठरी खुरमी। हव बेटा, हव बेटा, खाबे न रे, खाबे न रे, लेकिन सबसे पहिली भगवान के पूजा तो कर ले। आ चल, नंदी महाराज के पूजा कर लेबे, ओकर बाद जेतना सकबे ओतना खाबे न रे। तोर दाई अउ तोर बहिनी ला झन देबे, चीखे बर झन देबे, निपोरी मन ला। ले चल त चल जल्दी, जल्दी नंदी भगवान के पूजा कर लेथों। तहाँ ले नंदी भगवान में चक्का लगा के घर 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 चलाहूँ मैं, हाँ। ले चल, चल। ले ना डोकरी दाई, जल्दी पूजा कर ना वो, तहाँ ले जाके ठेठरी खुरमी खाहूँ। ओकर बाद म नंदी भगवान के गोड़ई म चक्का लगा के गरगिर, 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 गरगिर कुदाहूँ। हे नंदी महाराज, आप मन तो जानते हा, ये दारी हमन के घर के हालत कसना हे तेला, त कम से कम नंदी महाराज एतना तो मोर बर कर देवा कि ये मोर बहू अउ मोर नतनीन मोर बात ला माने, भोसड़िया मन एक ठा बात ला नी माने। अउ एक बात बतावां, आज 4 बजे भिनसरहा ले उठ के आप मन के पूजा के तैयारी करत रहेंव मैं हा, रोटी पीठा बनात रहेंव। ये महतारी बेटी भोसड़िया मन आइस देखिस अउ रेंग दिस। त ये मन ला न नंदी महाराज, तुमन ह कम से कम थोर थार तो दिमाग देवा, ये मन के दिमाग ह घुटना में हे महाराज। अउ हमर धान पान ह अच्छा से होवय, हमर घर म एकदम धान के बारिश होय, धान के, ओला बेच बेच के हमन धन बना लेबो। दादा, अब बने कहे जानथस डोकरी दाई, बने कहे जानथस तैं हा, डायरेक्ट धन मांगते त नइ देतिस, धान मांगे हस, अब तो देबेच करही। कहे ला परथे बेटा, कहे ला परथे। अब भगवान हे त हमन बर ओतना नी करही रे, त कहाँ ले बनही? हाँ, हाँ, होगे ना पूजा, होगे ना। ले चल ना त वो चल जल्दी, मोला ठेठरी खुरमी देबे, मोला गाड़ी चलाए घलो जाना हे वो पारा कति ले। आज तो कंपटीशन होही, कंपटीशन। हव बेटा, हव रे, होगे पूजा, होगे बेटा। ये तोर दाई अउ तोर बहिनी के नइ होय हे पूजा, अउ तुमन करिहा त नइ करा रे। ओमन कांदा खाय ना वो, ओमन से का लेना देना हे हमन ला। वइसे बात तो बने कहिथस बेटा। ठीक हे, ठीक हे, चल, चल, तोर ठेठरी खुरमी दहा मैं हा। तोर दाई के मुंह तो चुचुआ गे, तोर बात ला सुन के मजा आ गे बेटा। अभी ले ये टूरा हे डोकरी के संग म रहि रहि के एतना बदतमीज हो गे हे, त बाढ़ही त अउ कइसे करही? मोला तो लगथे माँ बाढ़ही ना, तेकर दाई लाठी लाठी झाड़ही तुमन ला, नहीं त अभी ले सुधर जावा। मैं डोकरी दाई के बात ला बहुत अच्छा तरीका से समझ गेंव। हाँ बेटी, तहूँ बने कहिथस रे, अब सुधरे ला परही, नहीं त हमरे बेटा हमला ठठाही त कइसे लगही? नहीं, नहीं, मैं डोकरी से आज ले एकदम अच्छा तरीका से बात करहूँ। ये नंदी महाराज, थोकन दिमाग देवा हो। बन गे वो, बन गे। जे डोकरी होय के पहिली तोर दिमाग आ गे था, नहीं त तो फेर मैं देखत रहे मोर आँखी आँखी झूलत रहिस हे, कइसे होही कहिके। चल ना रे चल, ओती तोर डोकरी दाई ला काम बूता करे नी दन, ले चल, नहीं तो हमर बेटा ला भड़का भड़का के मार खवाही। बेटा आ ना रे, आ बइठ बेटा बइठ, मैं तोर बर रोटी उटी लेके आवत हूँ। अउ अम्मा मन कहाँ हे वो? सब काम बूता ला तहीं ह कर डारबे, त ओमन खाही पीही का बस? का दुख ला बताबे रे बेटा, अगर दिमाग थोर थार लगातिस ना रे, त मोला 4 बजे भिनसरहा ले उठ के रांधे कुटे ला नी परतिस। छुतही निपोर आ गे हे हमर घर म। ले बेटा, ओती ला छोड़ रे, ओती ला छोड़। तोला भूख लगत रहिसे ना, ते नंदी महाराज ला चलाए जाबे ना। ले बेटा, बइठ रे, बइठ, मैं तोर बर ठेठरी खुरमी लेके आवत हवं। गुपुल गुपुल खाबे बेटा, गुपुल गुपुल। अउ मोर संग म तहूँ खाबे। 4 बजे बिहान कन के उठ के ते काम बूता ला करत हस, अन्न के एक ठा दाना नी गए होही तोर पेट म। ढुलमांदर सही दिखत हस, त सब कोई बोर डारिस कहिके कहत रहिथे। का करबे बेटा, जेन जइसनहा कहा तइसनहा कहन दे रे। अब मोर पेट ह अइसने हे, मैं मोटी हूँ, त तो नइ खा रही हूँ, तभो तो कही खा डारे भैंसिन ह कहिके। लेकिन लकड़ही मन मरत ले बोजथे बेटा, मैं तो जानत हूँ। हाँ वो, हाँ बने कहिथस, ले जा डोकरी दाई जा वो, मोर बर लेके आबे ठेठरी खुरमी, खा के नंदी भगवान चला जाहूँ गुरगुर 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 गुरगुर। बने कहे जानथस रे तहूँ ह, कहाँ कहाँ निपोरवा चंद एक से एक सिखात रहिथस। बैठ बेटा बैठ, मैं जस्ट जाता हूँ और तुरंत आता हूँ तेरे लिए ठेठरी खुरमी लेकर के। नी लगे अम्मा, नी लगे, लेवा तुहू मन बैठा, मैं तुमन दुनों कोई बर ठेठरी खुरमी लेके आवत हूँ। ए दादा, कइसे कहिथस रे तैं ह? हव अम्मा, मोला अपन गलती के एकदम एहसास हो गे हे। वो जगह मोला नंदी महाराज ह बने चकन दिमाग दिस हे जाना, तेकर खातिर कहत हूँ, लेवन तुहू मन बैठा, मैं लेके आवत हूँ रोटी, दुनों के खाहू। तैं ह तो बहुत जल्दी सुधर गे मोर महतारी, का बात हे? सुधरे ला परथे बेटा, सुधरे ला परथे, मौका दे के न सुधरे ला परथे, नहीं त का पता कतना टाइम का हो सकत हे न। ले बेटी ले, जा रोटी लेके आबे, हमन खाबो जम्मो कोई मिल के। जाव जा लेके आबे, जा तो जल्दी लेके आबे, अउ ना बुकनी मिर्चा के चटनी बनाबे, अउ लिमाऊ डार देबे। आय, जा तो। हाव, हाव, जस्ट, जस्ट। ए डोकरी दाई, अरे अइसे का सबक सिखा दिए हो तैं ह, मोर दाई एतना जल्दी सुधर गे। मैं खुद नहीं जानव बेटा, ये जलेबी सही टेड़गा आदमी ह एतना जल्दी कइसे मुनगा काड़ी बन गे कहिके। सही कहे गे, भगवान का देर हे लेकिन अंधेर नहीं हे। भगवान ह कुछ न कुछ प्रसाद तो दिए हे। अब बने हे दादा, तैं ह काम वाले छुटकारा तो पा गे। हव बेटा, हव रे, जय नंदी महाराज। ओ, मोला तो मजा आ गे गा। रेंग, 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 रेंग ना गा, जल्दी रेंग ना गा। ये नंदी महाराज म चक्का लगा दिए हे, ढुलत नहीं हे। 50 रुपया मोर वेस्ट गए ना। एकरे खातिर कहत रहे हूँ बेटा, गाड़ी लेबे ना त देख ताक के लेबे कहिके, त लोकल ल पा गे, लोकल ल जाने। देख न बनकुंदरू भाई, मोर गाड़ी ह टस ले मस नी होत हे, कतना टाइम के फूंकत हंव मैं ह। ओहो, पगला नी तो, ओहा फूंके म थोरी ढुलही रे, पाछू कति ले ढपेल न बेटा तो ढुलही। वाह, वाह, बनकुंदरू भाई, तोर तो दिमाग नी हे कहत रहे हंव, अउ तैं मोला भारी दिमाग बताए आज। पाछू कति ले ढकेलहूं त गर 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 गर, गर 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 ढुलही नहीं हे। ये दादा, अबे पाछू ला देख तो, पाछू ला देख तो बे, दोहा कइसे करत हे? दादा, देख तो भैया, ओकर गाड़ी कइसे गुरगुर गुरगुर ढुलत हे। हव रे भाई, बने कहिथस, कइसे ओकर गाड़ी ह गुरगुर गुरगुर ढुलत हे, अउ मोर ह प्लास्टिक के चक्का लगवाए तभो नहीं ढुलत हे। ये दादा, ये भाई, ये गाड़ी ते कहाँ ले आए रे? बता ना हमू ला। ए गाड़ी ला हम जेवरा म लेहन बेटा, जेवरा म। 50 रुपया के लेहन, 50 रुपया के। 50 रुपया के? अउ तोर गाड़ी ह गरगर गरगर ढुलत घलो हे। मतलब मोला साले ह चुतिया बना दिस, चुतिया। कइसे रे भोभला, तोर गाड़ी ला का होगे रे भाई, नइ ढुलत हे? देख ना, जिहाँ ले तैं ले हस, उहें ले महूँ ले हँव, तभो ले मोर गाड़ी ह नइ ढुलत हे। अबे मंदबुद्धि गतर के, अबे आघू म रस्सी बांध ना, तहाँ झींक रे, तहाँ कइसे नइ ढुलही, देखबे तैं ह। माँ की कसम भाई, मोर तो ओतकन दिमागे नइ हे, साले ला का करों। अभीचे लानत हँव बोरी सूत रे महूँ बांध के। त संगवारी हो, आप जम्मो भाई बहिनी मन ला पोरा तिहार के एक बार अउ गाड़ा गाड़ा बधाई हे। वइसे वीडियो तो छोट अकन हो गे, लेकिन वीडियो ह कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ एक बार अउ जाती बिराती आप मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। त मिलबो संगवारी हो अगला वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।